गजब के हे भाई, देखा सा संगवारी हो एकर कलाकारी ला। ते एला सांप के आकार दे हो, सांप जैसे ना? सांप जैसे बनाए हो। अबूझमाड़ इलाका में बिजली है, इसके बारे में बताओ भैया आप। ये क्या है? ये क्या है? चापड़ा चटनी कहाँ से लाए हो? हाँ? हाँ। चापड़ा चटनी? ओ, चटनी वो जंगल से लाते हैं। जंगल से लाते हो? हाँ। संगवारी हो, मोर पीछू में आप ला दिखाई देत होही खदर छानी वाला घर। तो मैं अभी हूँ अबूझमाड़ इलाका में और ये गांव का नाम है हिकपाड़। तो आप मन ला मैं यहाँ दिखाहूँ ये तरफ के घर ला और ये यहाँ जो रहिथे एक झन, ओकर से हमन बातचीत करबो। और का अभी ये मन ला जो है, जैसे गांव में रहिथे अबूझमाड़ इलाका में, बिजली पानी यहाँ के सुविधा है कि नहीं, स्वास्थ्य के का कुछ स्थिति है और अपन घर में मन ह अउ का का रखथे, वो सब चीज ला हमन ह जानबो। तो बिल्कुल बने रहू, आप मन एक बार पूरा घर ला देख लो, वहाँ से शुरुआत हो जाथे एकर घर के। पूरा खदर छानी वाला घर हरे। और ये भैया जो है हबे, एकर से हमन बातचीत करबो और पूरा आप मन ह वीडियो में बने रहू। ये अबूझमाड़ के इलाका हरे और दरवाजा मन ला भी देखो, बांस के पूरा दरवाजा बने हुए हे और ये तरफ जो है अउ हवे लकड़ी के। तो हमर बीच में भैया है, बातचीत करबो। भैया ये तरफ आ जाओ आप मन ह। ये जो गड़े हे, आओ ना, आओ ना, आओ। किस लिए गड़ाए हो इसको? इसके ये चीज का है तो ऐसे है, बैल। हाँ। और धान बीनने के लिए। धान बीनने के लिए। अच्छा, तो खूंटा गाड़ गए हैं। खूंटा गाड़े हैं। हाँ। अच्छा, तो आप लोग क्या क्या चीज का, मतलब किसानी करते हो? किसानी में धान उगाते हो, क्या क्या करते हो? और धाने करते हैं और फिर उड़द और करते हैं और फिर हिरवा हरवा, उसको बोते हैं। उसमें तब तो हम पैदे करते हैं, तब तो हम खाते हैं। हम एकदम अबूझमाड़ हैं। अबूझमाड़िया हो एकदम? हाँ, वो पुराना वाला। अच्छा, और आप लोग घर में कौन से बोली भाषा में बात करते हो? हमन ऐसी गोंडी भी है, हाँ। और छत्तीसगढ़ी भी है, हिंदी भी है, थोड़ी सी हल्बी भी है। अच्छा, तो छत्तीसगढ़ी आ जाथे समझ? समझते हो सब। अच्छा, तो छत्तीसगढ़ी में बातचीत करबो, चलही? हाँ। चलही नहीं? हाँ। अपन नाम बताओ ना। मेरा सोनू राम। सोनू राम? सोनू राम गोटा। सोनू राम गोटा। हाँ। के झन हो घर में? हमन 10 झन है, 10 झन है। 10 झन हो? के झन लड़का है, के झन लड़की? लड़का मन दो, पाँच झन है। हाँ। लड़की मन दो झन है। दो झन है। और मन पढ़ता है। अच्छा, कहाँ पढ़थे? ये नारायणपुर में पढ़ते हैं। नारायणपुर में पढ़थे ना? हाँ। अच्छा, चलो ठीक है। तो महुआ बने निकलत हे ए डहान? और आजकल गिरते हैं उनका। हाँ। अच्छा, अभी अउ जंगल से अउ का का लानत हो अपन ह, लानत हो? हाँ? जंगल से महुआ के अलावा अउ का का निकलत अभी? और जंगल के? हाँ? और लाते हैं। महुआ के अलावा और क्या क्या है? और वहाँ से काय दतुन लाते हैं, हाँ। पान लाते हैं। ना, उसको तो हम खाते हैं, उसको ना, मछली भी लाते हैं, अच्छा। खींचने जाते हैं, हाँ, हाँ, हाँ। जंगल घूमते हैं तो कहीं भी मिलने से लाते हैं। हाँ, हाँ। चलो ठीक है। कितना रूम के घर है आप मन के? ये तीन है। तीन है? हाँ। तीन रूम है ना? हाँ, और दो तो पर्ची है। अच्छा, ये तरफ पर्ची तरफ आओ ना, चलाओ भैया, चलत चलत गोठियाबो, ठीक है? हाँ। अपन घर ला दिखाओ ना हमन ला, का का रखथो घर में? ये दे इमली यहाँ। हाँ, ये इमली हरे, देख लो आप मन ह। हाँ, इमली रखे हे, ये दे। इसको बेचते हैं तब तो हमको पैसा मिलता है। बेचते हो तभी तो पैसा मिलता है। और टुकना गाड़ता हूँ और फिर चुपा गाड़ता हूँ। हाँ। उसकी बिक्री करता हूँ और फिर पालन पोषण ये में का वो दवाई है वो। दवाई है? अच्छा, दवाई है। दवाई है। हाँ, शीशी में। शीशी में दवाई है। ठीक, ठीक। चलो ठीक है, तो आ जाओ भैया। हिंदी छत्तीसगढ़ी समझत हे बढ़िया। नल में पानी आता है कि नहीं? आता है। आता है ना? ये तरफ आ जाओ भाई, कैमरा मैन, थोड़ा आराम से शूटिंग करो। हाँ, बढ़िया सुविधा है। तो बिजली पानी बढ़िया है यहाँ? हाँ। पानी मिल पा रहा है सही से, है नहीं? हाँ। और बिजली है कि नहीं गाँव में? बिजली है। है ना? हाँ। जलता है कि नहीं? और ये दे तो। हाँ, आज ही, आज ही। बिजली धीरे धीरे आके ते शूटिंग करबे। आ, आ घर ला दिखाए। यहाँ भी हम आ जा। बिजली है, जलाथे, मतलब अबूझमाड़ इलाका में बिजली है, है नहीं? हाँ। क्या क्या रखते हो इधर? हाँ? इधर क्या क्या रखते हो रूम में? ऐसे सोने के लिए। ये कौन सा पत्ता है? ये जंगल का पत्ता है। नाम? चियाड़ी, चियाड़ी पान है। चियाड़ी पान है? हाँ, अच्छा, हाँ। अब ये जो खाते हैं हम। ये झाड़ू आप लोग खुद बनाते हो? आओ जी, आप पास से दिखाओ झाड़ू को। ओ, बनाता है। हाँ, ये बांस का है क्या? ओ, बांस का है। अच्छा, तो इसको बेचते हो? उसको बेचते हैं, ये भी बेचते हैं। अच्छा, ये सुपा भी बनाते हो, तो इसको बेचने के लिए कहाँ जाते हो? नारायणपुर। नारायणपुर ना? हाँ। अच्छा, और ये इसके बारे में बताओ, उसको आप ना लेके बाहर आइए। हाँ, हाँ, इसको बाहर लाते हैं। आओ, आओ, बाहर लाओ। नमस्ते भैया, सरपंच हो आप? अच्छा, सरपंच जी भी आ गए हैं हमारे सामने। अच्छा, आओ जी, सरपंच जी भी हैं। ये आइए, आइए, इसके बारे में बताओ भैया आप। ये क्या है? हैं? ये क्या है? ये डूबने के लिए है, तुम्मा है, तुम्मा। तुम्मा? हाँ। अच्छा, तो ऐसे पानी डूबने के लिए। तो इसको अंदर से खाली कैसे करते हो? ऐसे छेदा करना है। हाँ। अरे, छेद छाद करे हो। अच्छा, वो छेदा वाला है ना? हाँ। तुम्बा। ला भैया, ला तो ला। मस्त, अभी ये कच्चा है, अभी ये छेदा करके, पूरा इसका अंदर का छेदा करके निकालोगे। ओ, ऐसे करते हैं, हाँ, देते। अच्छा, ये वाला छेदा वाला देख ले, ये छेदा वाला देख ले संगवारी हो, ये तुम्बा। अब एमे जो है पानी पीथे मन ह ना जी, हाँ, हाँ। पानी पीथो ना भैया? हाँ, हाँ। कहीं जाथो तो एमे भर के ले जाथो, पानी ठंडा भी रहिथे, हाँ। है नहीं? अच्छा, चलो ठीक है, एक बार पूरा आप मन ह यहाँ के घर, मतलब घर ला देख लो। और घर में कुकुर मन भी पाले हो क्या इसने? ये दोनों है। पाले हो? हो। हाँ। पाले। अच्छा, आ जाओ, आ जाओ। तो पुलिस जैसे रहेगा, तब तो भूकेगा, तब उठेंगे। हाँ। हाँ। ठीक, ठीक, वो तरफ दिखा जी। अब एक ठन नल है, दू ठन नल है। हाँ, दो नल है, दोनों में पानी आता है भैया? ओ, दोनों आता है। हाँ, दोनों में आता है, कहाथे। ठीक, ठीक। हाँ, चपोरा चटनी भी दिखाबो। ये तरफ जो है, एकर, ये तुम्बा जो है, छोटे वाला हरे, ये दे, सुअर भी हवे ना जी, दिखा दे जी सुअर ला भी। बहुत ज्यादा इमली के पेड़ है, इमली के पेड़ बहुत है। देख जी, पीछे में रापा है। साहब, मेरा टेंगा है। अरे रे रे, आ जा, आ जा भैया, टेंगा दिखाही। ठीक, ठीक, आ जा, ये तरफ आ जा भैया। ये जो है, क्या बताया इसका नाम? इसका ये भी बांस का है। बांस का टेंगा? हाँ, टेंगा है। इसका क्या यूज होता है, क्या इस्तेमाल करते हो? ऐसे धर के पकड़ के जाता हूँ। कहाँ जाते हो? कहाँ भी। कहीं भी? गाँव में कहाँ भी, चाहे नारायणपुर भी, कहाँ भी जाना है। तो इसी को ऐसे, ऐसे पकड़ के जाना है। अच्छा, तो ये केवल पकड़ने के लिए इसको बनाया हो? हाँ। अच्छा, तो ये बाटी लगाया हूँ। गजब के है भाई, देखा था संगवारी जी, एकर कलाकारी ला। तो एला सांप के आकार दे हो, सांप जैसे ना? सांप जैसे हाँ। बनाया। तो देखा था संगवारी हो, अबूझमाड़िया मन के कलाकारी ला, ऐसे है। बहुत बढ़िया भैया। और ये जो है चापड़ा चटनी कहाँ से लाए हो? और हाँ? हाँ, चापड़ा चटनी? ओ, चटनी वो जंगल से लाते हैं। जंगल से लाते हो? हाँ। अच्छा, सब खाते हैं घर में? हाँ, खाते हैं। हाँ, हाँ, हाँ। तबीयत खराब होता है तो कहाँ जाते हो आप लोग इलाज के लिए? इलाज के लिए जाने से नारायणपुर। नारायणपुर जाते हो ना? हाँ, हाँ। अच्छा, कितना दूर है यहाँ से नारायणपुर? यहाँ से बहुत दूर तो है। बहुत दूर है। किस में जाते हो? अभी तो रोड में आते हैं, तो अभी काय तो ऐसे ही जाते हैं गाड़ी में। तो यहाँ से बस चलता है कि नहीं यहाँ पे? भाई, बस नहीं चलता है। अच्छा। अभी पिकअप। पिकअप से? ये पिकअप से जाते हैं। आना जाना तो 100 लगता है। 100 लगता है। रोड तो पूरा कच्चा है, देख रहे थे हम लोग। इधर और पीछे में क्या है, कुछ है क्या? पीछे में? पीछे में कुछ नहीं है। कुछ नहीं है। अच्छा, तो संगवारी हो, एखर साथ में वीडियो ला आखिरी करत हूँ। कैसे लगी जरूर कमेंट करके बताहू और ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बस्तर।